परिसमन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। सब्बरोगा विनिमुत्तो सब्बसन्तापवज्जिनो सब्बवेरमतिक्कन्तो निब्बुतो च तुवं भवम्। निब्बुतो च तुवं भवम्। परि समन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। परि समन्ततो, यानि कि झीगु जीवनय् छचाःखेरं भय, अन्तराय, विघ्न, बाधा, पंगः, कचिंगः, थीथी कथंयागु बाधा अडचन वयाच्वनीगु। थथ्याः व क्वथ्याः कथं, सुख व दुःख कथं, रोग व्याधि कथं, आखिर लाभ व अलाभ कथं, निन्दा, उपहास, प्रशंसा कथं, हरेक कथंयागु आरोह अवरोहया रूपय् न्ह्यानाच्वनीगु, खुसि धाःथें तुं कल कल धारा प्रवाह कथं न्ह्याइगु व स्वरूप वास्तवय् जीवन खः। जीवन जीवन्त कथं न्ह्यायेमाः, खुसि धाःथें न्ह्यायेमाः, तर व खुसि धाः बुलुं बुलुं झन ततःधंगु नदी नाला वा चाहिँ नि व समुद्रय् तक थ्यनी, गुबलें गुबलें व हे खुसि नं हाकनं धः जुयाः नं बाः वनी। जीवनय् नं उकालि व वरालि कथं न्ह्यानाच्वनी, व अवस्था दइच्वनी, तर उकेत झीसं पार तरे जुजुं वने निंतिं बाधा व्यवधानयात झीसं चीका चीका न्ह्याये लागि झीगु मन नं बल्लायेमाः। तन बल्लाकेगु झीगु सदाशयता, झीगु उद्देश्य, झीगु अभिप्राय जुयाच्वनी, तर व आजु प्राप्तिया निंतिं तन बल्लाका तये निंतिं मन बल्लाःपिं नं जुइमाः। गुगु मन जिके नं दु, छिकपिंके नं दु, झी सकसिकें दु। तर व मन अय् च्वं, थय् च्वं, गय् च्वं, सुनां धाये, सुनां खं? ख्वाः जक खं, म्ह जक थय् च्वं, अय् च्वं, मनू जक थय् च्वं, अय् च्वं धाये फु झीसं। तर मन झीसं छर्लंग जुइक, स्पष्ट जुइक अय् च्वं, थय् च्वं धाये फु व अवस्था मरु। तर व हे मनयात नं बल्लाका तयेमाः धइच्वन। बल्लाकेगु व आधारत, मानसिक रूपं अनुबल प्राप्त यायेगु व आधारयात कःघाये कथं हे वास्तवय् छचाःखेरं वइच्वनीगु थुकथंया भय, विघ्न, बाधा, पंगः, कचिंगः, रोग, व्याधियात, शोकयात मदया वनेमा, तना वनेमा, हटे जुया वनेमा धकाः मानसिक रूपं अनुबल प्राप्त यानाः गुगु पाठ यायेगु, सत्यतायात न्ह्यचीकाः, बुद्ध वचन, सत्य वचनयात न्ह्यचीकाः पाठ यायेगु गुगु प्रचलन खः, मान्यता खः, वास्तवय् थुकेयात परित्राण धकाः धाइ, महापरित्राण पाठ याउ धकाः धाइ। 11पु सूत्र जक पाठ जुइगु, चलन चल्ति, विधि व्यवहारय् झीसं न्यनेकने याना वइच्वनागु परित्राण सूत्र पाठ खःसा, तर उपिं चिचिहाकःगु व 11पु सिकं नं 29पु सूत्रत ताहाकःगु, पतिहाकःगु, मध्यमगु गुगु सूत्र पाठ यायेगु खः, थुकेयात महापरित्राण पाठ याउ धकाः धाइ। परित्राण, महापरित्राण पाठं वास्तवय् सम्भाव्य भय, विघ्न, उपद्रव, रोग, शोक, अनिष्टता मदयेमा धकाः झीसं कामना यायेगु खः। अय्‌जुयाः थ्व परित्राण, महापरित्राण सूत्रया व अर्थ व भाव, उकेगु गु लक्षण दु, आनिशंस दु, थ्व विषयत कयाः नं झीसं ई ब्यः अनुसारं न्यनेकने यायेमाःगु जुलसा, अले छुं नं छुं लक्ष्य ज्वनाः हे झीसं थुकथंयागु ज्याझ्वः झीसं न्ह्याकाच्वनेगु जुइ। जन्मदिंया लसता, बुदिं धकाः, वा सुं गुम्हसिया इहिपाया लसता, अन भिंतुनेगु व थें तुं गुलिस्यां जंक्वया लसता, गुलिस्यां न्हूछेँ दनेगु हे लसता, गुलिस्यां न्हूगु ज्याखँ यायेगु लसता, छगू न छगू व लसतां भय बियाः अले व ज्याखँयात पूवनेमा धकाः थुकथंगु मंगल ज्याखँ, मांगलिक पाठ यायेगु थ्व परित्राण, महापरित्राण पाठ झीसं याना वइच्वनागु खःसा स्वयं बुद्धया इलय् हे नं परित्राण, महापरित्राण पाठयागु अवधारणा कथं स्वयं झीसं बौद्ध साहित्य धम्मपदट्ठकथा धकाः धाइ, अट्ठकथा। व अध्ययन यायेबलय् 7 न्हु तक थथे मण्डप दय्काः दीर्घायु कुमारया निंतिं दीर्घायु कामना यासें, भिं उसाँय् व ताःआयुया कामना यासें पाठ जूगु व घटनाक्रम उल्लेख दु। जुजु मिलिन्द व भन्ते नागसेनया दथुइ गुगु न्ह्यसः लिसः जूगु ऐतिहासिक कृति मिलिन्द प्रश्न सफू दु। उकियागु लिधंसाय् धायेगु खःसा नं थीथी कथंयागु सूत्रत, उकियागु आनिशंसत उल्लेख जुयाच्वंगु कथं परित्राण, महापरित्राण पाठय् दुने च्वंगु सूत्रयागु ऐतिहासिक मूल्य मान्यता थौं तक नं झीसं लुमंका च्वना। बुद्धया इलय् छम्ह उपासक, धम्मिक उपासक धकाः धाइम्ह गुम्ह कि म्ह मफुत। भगवानया शासनय् तसकं हे श्रद्धां भयब्यूम्ह, आस्थावानम्ह उम्ह उपासक हस्पिटलाइज जुइ थें तुं छेँय् हे गुगु रोगं ग्रसित जुइका च्वनाच्वंम्ह। अले उम्ह धम्मिक उपासकया लागि स्वयं तथागतं थः शिष्यपिन्त का छिपिं वनाः धम्मिक उपासकयागु लागि अन मैत्री कामना सहित पाठ याः हुँ धकाः छ्वःगु व इलय् भन्तेपिसं उबलय् सतिपट्ठान महास्मृति प्रस्थान सूत्र पाठ याःगु व प्रसंग नं झीसं लुमंके बहःजू। धायेबलय् थ्व परित्राण पाठ गुगु सूत्र दु, थुगु सूत्रयात झीसं स्वयावन धयागु खःसा मथुइबलय् भावयात झीसं कःघाये मफुगु अवस्था गुलिसिनं मन्त्र तन्त्र साधना कथं नं स्वीकार याइपिं दु। तर वास्तवय् परित्राणयागु मर्म, थुकियागु अर्थयात झीसं थुइका वनेगु कुतः ब्याकल धइगु खःसा परित्राण दुने नं बुद्धया उपदेश दुसुलाच्वंगु दु, सन्निहित जुयाच्वंगु दु। जीवनयात कःघानाः, जीवन व जगतयात थुइकाः, आर्ट अफ लिभिङ धकाः धाइ, जीवन ज्यूने कला, जीवनोपयोगी सन्देशत थ्व परित्राण, महापरित्राण पाठ दुने दुथ्यानाच्वंगु दु। गुपिं पाठयात सूत्रबद्ध कथं, लयबद्ध कथं पाठ यानाः सत्यतायात न्ह्यचीकाः पाठ यानाः छगू कामना यायेगु विशिङ, गुड विशिङ धकाः धाइ। थ्व कामना विशिङ धकाः धइगु झीसं सुथ न्हापां दनेसाथ कि भिं सुथ, गुड मर्निङ, शुभ प्रभातम धकाः सुरु यानाः सुं गनं नापलात कि भगवान शरण धयाः तारेमाम, तारेमाम जक धया जूसां नं, वा good afternoon, good evening, good night तक वनीबलय् नं अझ व लिसे लिसें तुं सुयां बुदिं खःसा ह्याप्पी बर्थडे टु you धकाः, लङ लिभ धकाः यक्व छगू कथं चाहिँ अजम्बरी कथं चिरञ्जीवी भवया रूपय् तकं कामना याना वइच्वनापिं झीपिं। सुं पिहां वनीबलय् पिहां वनीम्हसित नं उइगु मन बल्लायेमा, उइके आत्मविश्वास, कन्फिडेन्स लेभल हाइ जुइमा धकाः उइगु निंतिं नं ढाढस प्राप्त जुइगु कथं सगं बिया, धौ सगं बिया, वा छुं नं छुं कथं बेस्ट अफ लक धकाः, wishing your journey safe and pleasant धकाः उकथं कामना झीसं याना वइच्वनापिं। छम्ह मचायात तक नं स्याबास क्या, व मचां याइगु व ज्याखँयात छगू एप्रिसिएट यायेगु धकाः धाइ, च्वछायेगु। थ्व च्वछायेगु कथंयागु ज्या नं जुयाच्वनेमाः, भिंयात भिं धयाबी फय्केमाः, मज्यूयात थ्व मज्यू नि धकाः झीसं गने नं फुगु अवस्था दयेमाः। खालि लाड प्यार यानाः हुर्के जक यानाः न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याःसां ज्यू, टुलु टुलुं, टुलु टुलुं स्वया जक च्वनेगु व आशीर्वाद जुइ फइ मखु। मस्तय्त नं इलय् हे झीसं क्यातुसे च्वंगु व चायात कसिचा दय्केगु ला, तसिचा दय्केगु ला, सुराइचा दय्केगु ला, छु दय्केगु? तर व हे चा छु जुल? व चा तसकं हाकनं गने धुन कि, अपा थें जुइ धुन कि, अले उकिं आकार प्रकार बी अःपुइ मखु। धायेबलय् व संस्कारगत रूपं नं झीसं आशिका, आशीर्वाद बिया, आशीर्वाद कया वइच्वनापिं छम्ह मचाइत तक नं पनिसमेन्ट धकाः धइगु मयः। प्यपां जूम्ह व खिचा जू, ब्वया जुइम्ह व झंगः जू, इमित नं झीसं थासाक दाल। वा सुं मचाखाचाइत झीसं न्हाय्पं नीकल, सँज्वनाः धिनिमिनि यात, तंक खौछा दय् खःसा अज्याःगु कथं विधि व्यवहार याइम्हय्सिया न्ह्यःने वइ मखु। झंगःपंक्षी नं वइ मखु, प्यपां जूम्ह व खिचा नं न्ह्यःने वइ मखु, तर माया यानाः सुमसुमय् यानाः छगू मैत्री भाव सहित विधि व्यवहार याये फु अवस्था जूसा न्हाय्पं नं थुकुथुकुं संकाः न्ह्यःने वइ। मस्त नं अथे, सुनां माया याइ, सुनां चकलेट बी, सुनां ममता स्नेहपूर्ण विधि व्यवहार याइ, वइ लिसे सत्ती। मखु ला धयागु खःसा फलानाम्ह ढिस्काम्ह धकाः जिं छिमित थुलि नका तया, त्वंका तया, व बिया, थ्व बिया धायेवं जक सत्तिकः वइ धइगु व नं ग्यारेन्टी मरु। मैत्री चित्त धकाः धइगु प्रभाव थ्व का। विसिङ धकाः धाःगु थ्व का। अय्‌जुयाः थ्व भिंतुनेगु, भिन्तुना देछायेगु कथंयागु गुड विसिङ कथं छम्ह बचा दिकाम्ह मचाइत हे नं झीसं व आखः ब्वनीबलय् चाहे व जाँच ब्यूनिगु अवस्थाय् जूसा वइत बेस्ट अफ लक धकाः छकः धयाबीमाः। का बांलाक च्वया वा नि। तर व मचाइत वया थ्वया छुया छुया जुइकाः मनय् छगू कथं हडबडाहट जुयाच्वनीगु व इलय् हाकनं व मचाइप्रति अन विधि व्यवहार यायेबलय् झीसं व बांलाक व साइकोलोजी मथुइकुसे उइत चड्कन बिल, ब्वःबिया छ्वल धयागु खःसा उइगु जाँच गय् जुइ? अय्‌जुयाः व जाँच जक ब्यूनिगु मचाइत नं बेस्ट अफ लक छकः जक धयाब्यूगु पति का बांलाक च्वया वा नि धयागु व खँग्वः व शब्दं तक नं छगू सकारात्मक सोच धाइगु, पोजिटिभिटी, पोजिटिभ भाइब्स अन क्रिएट जुइ। धायेबलय् थ्व गुगु झीसं परित्राण, महापरित्राण नं वास्तवय् सकारात्मक ऊर्जा, पोजिटिभिटीया निंतिं नं थुकथंयागु ज्याखँ झीसं यायेगु खः। धायेबलय् झी सकसितं सुवाः ला माःनि, आशीर्वाद ला झीत माःनि। मस्तय्त नं माः, तःधिकःपिन्त नं माः, उमेर वंपिन्त नं माः, रोगं ग्रस्तपिन्त नं माः, छाय्‌कि थुकिं मन बल्लाकेगु ज्या याइ, आत्मविश्वासयात थुकिं बल्लाकी। अय्‌जुयाः झीसं छम्ह मनू जन्मंलिउ मृत्यु पर्यन्त थीथी कथंयागु व विधि व व्यवहार गुकेइत झीसं संस्कारगत विधि व्यवहार यायेगु धकाः धाइ। चाहे व षोडश संस्कार धा, चाहे दशकर्म विधि धा, चाहे उकेइत स्याक्रामेन्ट्स धकाः झीसं धा, आखिर जीवनयात व परिष्कृत, परिमार्जित, परिवर्धन, परिवर्तन यानाः सकारात्मक कथं जीवनयात न्ह्याकेया निंतिं हे थज्याः थज्याःगु संस्कार नं झीत मालाच्वनी। छम्ह मचा जन्म जुइ, जन्म जुइ न्ह्यः हे नं झीसं थीथी कथंयागु संस्कार ला आः नं याना वइच्वनागु दु नि। बरु व संस्कारत बिस्तार बिस्तारं हिला वने फु, परिवर्तन जुजुं वने फु, तर आखिर संस्कार ला झीसं कःघानाच्वनागु दु नि। गथे छम्ह मचा जन्म जुइ न्ह्यः हे नं ला झीसं यायेमाःगु विधि कर्म कथं न्हापा न्हापा जूसा छु यायेगु? धौबजि नकः वनेगु धाल। आः थौंकन्हय्‌पिं ल्याय्म्ह ल्यासेतय्‌सं धौबजि नकः वनेगु धकाः स्वयाः नं बेबी शावर धाल थूगु का। हला, फेसबुकया वालय् वइच्वनी नि। तर थुकथं न्ह्याइगु व घ्यःबजि नकः वनेगु धा, वा चाहिँ नि बुइ धुंकाः व अवस्थाय् नं चाहे व मचाबू ब्यंकेगु धा, अले न्यालां जानाकेगु, न्हय्‌लां जानाकेगु, थ्व ला जिं कनाच्वनेमाःगु पति ला मखु थन, तर छलपोलपिन्त जिं लुमंकाच्वनागु छु, थ्व फुक्कं छगू विधि। उबलय् नं झीसं थीथी कथं कामना यानाः हे न्ह्यायेगु खः, अले व मचाया नं जंक्व जुइ, मचा जंक्व। न्यालां, खुलां, न्हय्‌लां, हला, जानाकेगु धाःगु, अन्नप्राशन धकाः, हला। व अबलय्‌निसें सुरु छगू खनेदय्‌क विधि कर्म सुरु जुइगु, अले ला बिस्तार बिस्तारं निरबुदिं धाल। यःमरिया जूसां नं क्वखाय् कल। न्हापा न्हापा व निरबुदिंबलय् क्वखाय्‌केगु यःमरिया रौनकता नं मेगु का। यःमरि पुन्हि धकाः यःमरि नयेगु व चलन प्रचलन आः नं दनिसां नं आः थौंकन्हय् फ्रोजनया जमाना वःबलय् गुबलय् गुबलय् यः, उबलय् उबलय् यःमरि नयेगु दुबलय् न्ह्याबलें यःमरि पुन्हि मानय् व अवस्था नं वल का। लः जक क्वाकल, हा जक हाल, वा चाहिँ नि तुरुन्तय् नं व तयार जुइ। तर थन झीसं खँ ल्हानाच्वनागु छु लय् धइगु अवस्था, व निरवधिनिसें, चाहे व बुसखा क्यू धकाः धा, चाहे ई यायेगु धकाः धाइ, बारा तयेगु धकाः धाइ, सँखा क्यू धकाः, व्रतबन्ध छेवर यायेगु धकाः धाइ, कय्ता पुजा यायेगु, गुलिस्यां बरे छुइगु धकाः धाइ, थ्व फुक्कं छगू छगू कथं कर्म हे खः। थुकिं नं छगू छु मस्तय्त नं परिष्कृत परिमार्जित यानाः इमित नं थःपिनिगु जीवनय् छुं ह्यूपाः वःगु व महसुस याकाबीगु खः, जिम्मेवारी बोध याकाबीगु खः। गथे कि चाहे व मिजंमचायात, चाहे व मिसामचायात, आः छिपिं मचा जक मखु, आः तःधिकः जुइन। तःधिकः जुल। खालि न्ह्याबलें मां अबुपिं वा निनिपिसं जुरुक्क दने धुंकाः लिपा खालि सिलः जक मिलय् याकाच्वने व अवस्था मरु। आः थःथःपिं हे दनाः थःपिसं सिलः मिलय् याये माल। नौ भू देमा थःपिसं नं सिले सय्के माल धकाः उकथंयागु जिम्मेवारी इमित नं बोध याका वनेगु थ्व का कल्चरं स्यनाच्वं। तर आः झीसं कल्चरयात नं झीसं कःघाना च्वना, तर व कल्चरं ब्यूगु सन्देशयात झीसं कुबियाच्वनागु दु ला कि मरु, थ्व नं अहम प्रश्न। थुकियात नं झीसं मूल्यांकन, पुनर्मूल्यांकन, रिथिंकिङ यायां वनेमाः व अवस्था दु ला कि मरु, थ्व नं विचारणीय पक्ष खः। धायेबलय् थुकथं झीगु न्ह्याइगु जीवनय् छगू न्हूगु मोड। न्हापा न्हापा जूसा मस्तय् आखः ब्वनीपिनि, आः थन कलेजय् जू जुया कलेजया भाषा नं नवाये माल नि। व आखः ब्वनीपिनि एसएलसी धकाः धाल ला, ओहो, आइरन गेट धकाः धाइ। मनूतय् लाइफय् नं आइरन गेट दु नि। व आइरन गेट धकाः धइगु ला गृहस्थ जीवनय् ला इहिपाः खः, इहिपाः। इहिपाः यायेगु चिजय् नं छगू तःधंगु सोच विचारपूर्वक थःम्हं नं याये माली, मां अबुपिसं नं याइ, छाय्कि भविष्य सुनिश्चित कथंयागु व चिन्तन मन्थन अन जुइ। उकथंयागु इहिपाः ला, उबलय् नं थीथी कथंयागु ज्याखँ, विधि, व्यवहार, आः न्हापा न्हापा लुस्वांनिसेंया कल्चर स्वयाच्वनापिं झीपिं आः थौंकन्हय् व इहिपाःया कल्चरय् नं एकल्चरेसन जुजुं वन का। छगू चाहिँ नि उपचार कथं रोकथामया निंतिं यक्वं उपाय कौशलत जुयाच्वंगु दु। आधुनिक प्रविधियागु थ्व जमानाय् रोबोटिक अपरेसन तक झीथाय् नेपालय् सम्भव जुइ धुंकल। वा चिप्स, माइक्रोचिप्स झीगु म्हय् दुने तयाः अमेरिका, जापानय् च्वनाः झीत वासः याइगु व अवस्थाय् झी नं थ्यने धुंकल। तर अय्सां नं रोगं पूर्ण रूपं मुक्त सुं स्वयां जुइ फु अवस्था मरु। छगू न छगू, चाहे व चिधंक व कपाः जक स्याः जुइमाले व नं दु। मन स्याः ला छखे तय्‌का। गुबलें गुबलें कपाः जक स्याः, माइग्रेनया रूपय् सां नं दइच्वनी। तर रोगं मुक्त मजूसां शोकं मुक्त जुइ चाहिँ नि सःपिं जुइ सय्‌के माःगु। शोकं मुक्त जुइगु धकाः धइगु तनावं मुक्त जुइगु। स्ट्रेसयात झीसं म्यानेजमेन्ट यायेगु, मानसिक तनावयात झीसं उचित व्यवस्थापन यायेगु। अय्‌जुल धइगु खःसा गुबलें गुबलें ततःधंगु ल्वय् जूपिन्सं उकियात नं डाइजेस्ट याःपिं दु। सुनां सोचे मयाःगु कथं डाइजेस्ट जुइगु अवस्था दु। थन झी उपासिका ज्ञानी शोभा उपासिका नं थःगु मन बल्लाकाः छगू इलय् रोगयात त्याकूम्ह ला खः नि। त्याकाः थन तक थुलि धिसि लाकाः च्वनाच्वंम्ह ला खः नि। धाःसा थ्व रोग धकाः धइगु, अले उकियात रोकथाम यायेगु गुगु उपाय वासः धकाः धइगु, उकिं नं 100% ज्या याइ मखु, ज्या याइ मखु। थ्व ला साइन्सं नं थ्व हे धाः, टेक्नोलोजीं नं थ्व हे धाः। वासलं 100% ज्या याइ मखु, उकिं ला 50 टु 60% जक ज्या याइगु खः। मेगु ज्या याइम्ह धइगु ला झीगु थःथःगु मन नं खः, आत्मविश्वास नं खः। यदि व गुगु विश्वास, गुगु झीसं कन्फिडेन्स लेभल बिल्डअप मजुल, व हाइ मजुल धइगु खःसा गुबलें गुबलें छुं जुल जक धइबीमाः सितुपातु वनीपिं नं दु। धायेबलय् मन नं ला बल्लाःपिं जुइमाल नि। अय्‌जुयाः थ्व मन बल्लाकेगु आधार झीके दत धइगु खःसा, तनावं मुक्त जुइगु शिक्षायात नं बकाये फत धइगु खःसा, स्ट्रेसयात झीसं म्यानेज यायां वनेगु व ज्याखँ जुजुं वन धइगु खःसा, जीवनयात नं झीसं लाइफ म्यानेजमेन्ट याना वने फु व अवस्था नं मरु मखु, दु। तर उलि नं झीसं पर्फेक्टली याये फुगु, पूर्णतः झीपिं अन सफल मजू धइगु खःसा, तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं सब्ब वेरमतिक्कन्तो, वैरभावं मुक्त जु। वैरभाव। वैरभाव दु ला कि मरु? मरु, मरु, छं उखे उखे थुखे थुखे सनाच्वन। दु, दु धकाः नं सनेमाल। आः दु मखु, बरु आः चाहिँ मरु खः का। आः नि, आः, इन this very life धाइ नि। वर्तमान नितान्त थ्व इलय् चाहिँ नि मरु खः। सुइके नं तं मरु, न जिके दु, न छिकपिंके दु, सुइके हे मरु। तर मरु धकाः धइगु धात्थें भ्याः हे मन्त ला? भ्याः दनि, भ्याः दनि। हला। गथे झीसं मुनाच्वंगु व लः, अले गुबलें गुबलें तापाकंनिसें, हला, व खुसि बाः वनाच्वंथाय् नं ठ्याक्क स्वले वाउँसे च्वंसा का धकाः धाइ नि। गपाय् जाः धकाः गय् यानाः सीक्यू। मुनाच्वंगु व ड्रम व ट्याङ्की नं फोहोर दु ला मरु ला का? ठ्याक्क च्वं स्वयेबलय् ला सफा थःगु ख्वाः हे खने दइ। तर ख्वाः खने दइ वंतुं व लः क्रिस्टल थें सफा थें च्वंसां तबि नं छु जुइ? उकियात छ्यंपांक संका बीमाः का, छ्यंपांक धाय्‌क। उकी दुने टुम्पुंक धाय्‌क चाहिँ छ चागलं कय्‌का स्वये मानि का। टुम्पुंक जक सः वइ, चिग्वःगुलिं कय्‌कूसा। तःग्वःगु कुर्का छ्वःसा छु जुइ? टुम्पुंक जुइ ला? ध्वाम्पुंक सः वइ का, ध्वाम्पुंक धाइ। हला। झी नं अथे हे का, विधि व्यवहार यायेबलय् गुबलें टुम्पुंक, गुबलें ध्वाम्पुंक, हला। व खालि धम्प धाइ नि न्हापासा, खालि घः ल्वात कि छु जुइ? टाङराङ टुङरुङ सः वइ। अले व टाङराङ टुङरुङ सः वःवं रिफ्लेक्सन धाइ थ्व का, परावर्तन धाइ नि। व थें तुं अले व स्वभावतः अन तं वये, तं वये। धायेत ला झीसं धयाच्वना, न हि वैरेण वैराणि सम्हन्तीह कुदाचनं, अवैरेण च सम्हन्ति एष धम्मो सनन्तनो। वास्तवय् वैरभावं वैरभाव गुबलें मुक्त जुइ मखु, तमं तं गुबलें मुक्त जुइ मखु, अवैरभावं मैत्रीभावं हे जक वैरभावयात शान्त याये फुगु थ्व सनातन गुगु मानव इतिहास वा चाहिँ नि थ्व प्रकृतिया नियम कथं आः तक नं चले जुया वइच्वंगु खःसा, थुकथंया बुद्ध शिक्षां झीत मैत्री भावं, मैत्री सहगत चित्त तयाः न्ह्याये निंतिं प्रेरित, अभिप्रेरित, उत्प्रेरित यानाच्वंगु थुकियात झीसं वाःचाय्‌का च्वनेमाः। धायेबलय् रोगं मुक्त, शोकं मुक्त, अले वैरभाव तं नं मुक्त जुइ फुगु अवस्था। थुकिं झीत निर्वाणिक सुखपाखे, अल्टिमेट गोलयागु पाखे झीत न्ह्याकाच्वंगु व अवस्था दइच्वनीगु खःसा, थौं थन थीथी कथंयागु झीसं गुगु स्वस्ति शान्ति कामना यासें, व थें तुं रोग व्याधि नं मदयेमा, तनेमा धकाः, हटे जुइमा धकाः झीसं कामना यासें, झीगु छेँ छेँ नं स्वस्ति शान्ति मंगल जुइमा धकाः उकथंयागु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थुकथंयागु ज्याझ्वः झीसं न्ह्याकाच्वनागु खः। गुगु परित्राण, महापरित्राण पाठयात झीसं न्हिच्छि यंकंया थ्व ज्याझ्वः झीसं यानाच्वनागु खःसा, गुगु महापरित्राणयागु ऐतिहासिकतायात झीसं स्वयेबलय् कि बुद्ध संवत् 900 ताकांनिसें छगू परम्परागत रूपं श्रीलंकां चले जुया वःगु व परम्परा झीथाय् नेपालय् थ्यंबलय् विक्रम संवत् 1998 सालया गुगु सकिमिला पुन्हि धकाः धाइ। उबलय् स्वयम्भू पर्वत स्थानय् चच्छि यंकंया अहोरात्र परित्राण, महापरित्राण आचार्य भिक्षु अमृतानन्द महास्थविर थें ज्याःम्ह राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय ख्याति प्राप्त व्यक्तित्वपिनिगु प्रभावं उबलय् न्ह्यात। श्रीलंकां वसपोलपिसं थन थ्यंके हल। वयां ल्यू ला थ्व आः तक ला थुकथं गुबलें छु, गुबलें छु, छगू छगू निमित्त कयाः न्ह्यानाच्वंगु जुलसा, अले थ्व महापरित्राण पाठ न्यनेकने यायेगु इलय् थुकियागु नं अंगं पूवनेमा, अंगं पूवनेमा। व अंगं पूवनेमाः धकाः धइगु महापरित्राण पाठ याना बिज्याइपिं संघपिं, भन्तेपिंसनिपाखें नं पूवनेमाःगु व विधि अन्तर्गत झीसं पाठ यायेबलय् शुद्ध रूपं पाठ जुइमा, अशुद्ध रूपं मखु। पाठ यायां उकियात अर्थपूर्ण ढंगं अर्थ छ्यानाः उकियात लुमंकाः थुइका यायेमाःगु खःसा पाठ जुइबलय् छुं नं कथंयागु लाभया आशा यानाः व दइ, थ्व दइ, व जुइ, थ्व जुइ, व आशा कथं जक गु चाहिँ नि पाठ यायेगु मखु, दातापिनि प्रति छगू मैत्री कामना सहित दातापिनि उपर हे अनुकम्पा, मैत्री भाव तयाः पाठ यायेमाः व अवस्था दुसा, अले पाठ न्यनीपिं छलपोल छिकपिन्सं नं अंगं पूवंके माःगु मिथ्या दृष्टिक मखु, सम्यक दृष्टिक जुइमाः। व थें तुं श्रद्धा व विश्वासपूर्ण ढंगं पाठयात न्यनेगु व आस्था दयेमाल, अले पञ्चमहापापं मुक्तपिं जुइमाल। मां अबुया हत्या थें जाःगु व गरुक कर्म, झ्यातुगु कर्म, बुद्धपिनिगु शरीरं हि वय्काः वा चाहिँ नि व हत्यायागु प्रयास यायेगु गु देवदत्तयागु चरित्र दु, उकथंयागु विधिं मुक्तगु संघयात गु चाहिँ नि झीसं भेद यायेगु कथंयागु ज्याखँ मजूगु, अज्याःगु गरु कर्म, झ्यातुसे च्वंगु कर्म मुक्त जुइमाःगु व अवस्था दु। थ्व नं झीसं वाःचाय्के माःगु दु। धायेबलय् थुकथंयागु महत्त्वपूर्ण गु चाहिँ नि महापरित्राण पाठ यायेबलय् नं थीथी कथंयागु अंगं पूवंके माःगु खःसा थन दकलय् न्हापां सामूहिक रूपं 11पु सूत्र पाठ यायेकथं पाठ जुइ। वयां ल्यू भन्तेपिं निम्ह निम्ह च्वनाः न्हय्गू युगल तक अन्तय् प्यम्ह च्वनाः गुगु पाठ जुइ। अले जम्मा ताहाकःगु, चिहाकःगु, पतिहाकःगु, मध्यमगु यानाः 29 पु सूत्रत पाठ जुइ। अले हाकनं छकः अन्तय् संक्षिप्तं सामूहिक पाठ जुइ। थुकथं थौं न्हिच्छियंकं महापरित्राण पाठ जुइगु खःसा प्रत्येक सूत्र पाठ हे महत्त्वपूर्ण सन्देश, जीवनोपयोगी सन्देश थुके दुसुलाच्वंगु दु। गुलि नं औहारिक देशना धकाः धाइ, व्यावहारिक देशना धकाः धाइ, चाहे व गृहस्थ संसार जु, चाहे झीगु जीवनशैली पद्धतियात अझ याउँक न्ह्याकेत, सुथां लाकेत, सामर्थ्यवान जुइगु कथं न्ह्याये निंतिं माःगु गु उपदेशत, चाहे व मंगल सूत्रय् झीसं स्व, 31गू मंगलिक, मांगलिक अन खँ वइच्वंगु दुसा, अले चाहे झीसं अन पराभव सूत्र, गय् यानाः मनूतय्गु जीवन असफल जुइ, गय् यानाः मनूतय्गु जीवन सफल जुइ धइगु व सूत्रत, फर्मुलात अन उल्लेख यानातःगु दुसा, उलि जक मखु, वृषल धकाः क्वह्यंपिं मनूत गुकथं जुइ, गुकथं च्वह्यंपिं मनूत जुइ, थथे उपदेशात्मक खँत नं थन उल्लेख जुयाच्वंगु गुगु चाहिँ नि झीसं वृषल सूत्र थें जाःगु दु। गन कि मां अबुपिनिगु गुणयात मचाखाचां खनेमाःगु, मां अबुपिसं मचाखाचायात कःघायेमाःगु व शिक्षा दु। गुबलें गुबलें छु जुइ, भन्ते गुरुमांपिसं खालि मां अबुपिनिगु सेवा यायेमाः धकाः जक बाखं कनेगु धकाः धाइपिं नं दु। तर भन्ते गुरुमांपिसं मां अबुया सेवा यायेमाः जक धयाबिज्याइ मखु। मां अबु जूपिसं नं थः मचाखाचायात कःघानाः इमिगु भविष्य सुनिश्चित यायेगु निंतिं व नं ज्याखँ जिम्मेवारी पूवंकेमाः धकाः, गथे मातापितु उपट्ठानम् एतम् मंगलमुत्तमम् पुत्तदारस्य संग्रहो धकाः थुकथंयागु शिक्षा नं थ्व महत्त्वपूर्ण जूगु। अय्‌जुयाः मां अबुं जन्म बी, जन्म बीगु जक मखु, जन्म बियाः इमित हुर्के याइ, बढे याइ, हिचःति हाय्‌की, इमिगु भविष्य सुनिश्चित यायेगु कथंयागु मेहनत याइ। अले उकियात हाकनं छु यायेमाल? जिम्मेवारी पूवंकेगु कथं उपिं मचाखाचापिसं नं गुण खनेगु कथं, गुणया बदलाय् गुण यायेगु कथं, कृतज्ञता गुणयात लुमंकेगु कथं न्ह्याये फु व अवस्था दत धइगु खःसा अले अन जिम्मेवारी पूवंगु। अय्‌जुयाः ख्वला तर्‍यो लौरो बिरुसे यायेगु प्रवृत्ति नं उचित मखु। अले थःथःपिसं गुगु सुनानं यानातःगु उपकारी गुणयात लुमंका च्वनेगु थ्व उचित ज्याखँ जुइगु। धायेबलय् जीवन खः झीपिं न्ह्यावय्‌कथं न्ह्या। चाहे थन धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना जुइ, अले पाठ जुइ। व धर्मचक्र प्रवर्तन सूत्र थें ज्याःगु महत्त्वपूर्ण सूत्र उकियात विस्तृत रूपं व्याख्यान यानातःगु, सविस्तारपूर्वक कनातःगु सच्च विभंग सूत्र नं थन पाठ जुइ। आखिर थुपिं सूत्रं झीत छगू अज्याःगु आत्मसात याये निंतिं शिक्षा कनाच्वंगु दु। आखिर थ्व जीवन अनित्य खः। जीवन फुना वनाच्वनीगु खः। जीवनया थ्वगु आयु झीके दु। थ्व आयु फुक्क फुक्कस्यां life is on the wind धकाः धाः थें तुं, वराल लाय्‌क बाछ्व थें तुं झीपिं फुना वनाच्वनापिं खः।